अंग्रेजी छत्तीसगढ़ी में 30 दिन 150 शब्द के यात्रा ये संगवारी हो। अउ आज हरे हमर सातवाँ दिन। बस पांच शब्द हमन सीखथन हर दिन। अउ कल के जो शब्द रहिस हे, तेमन में एक नज़र डालन। पहला शब्द सीखे रहेन गुड, जेकर मतलब होथे अच्छा। दूसरा शब्द रहिस हे गॉड, जेकर मतलब होथे ईश्वर, भगवान, प्रभु। तीसरा शब्द रहिस हे जेंटल, सज्जन, जेकर से हमन सीखे रहेन, Cow is a gentle animal. चौथा शब्द है ग्लैड। ग्लैड मतलब होथे खुश या प्रसन्न होना। और पांचवा शब्द रहिस हे गेम, जेकर से आप मन ह परिचित हो, खेल। आओ, आज के दिन सातवाँ के हमन शब्द मन के आगे शब्द मन में चलन। आज के पांच शब्द है हैप्पी, हेवन, health, harmless and humble. साथ साथ दोहरा भी सकते हो आप मन ह। हैप्पी, एकर से तो सभी झन परिचित हो। Happy New Year, happy birthday, happy anniversary, और बहुत सारा जगह हमन ह हैप्पी ला यूज़ करथन। हैप्पी मतलब होथे खुश। दूसरा आथे हेवन। Heaven, heaven. तीसरा शब्द है हेल्थ। अभी सबसे ज़्यादा एकर अपने ला केयर करना है कि आप मन के हेल्थ यानी स्वास्थ्य सही रखना है। Harmless, harmless, harmless. पांचवा शब्द है हम्बल, हम्बल। देखन एकर उच्चारण कैसे करथे। पहला शब्द है हैप्पी, दूसरा है हेवन, तीसरा है हेल्थ, चौथा है हार्मलेस। एमा एक चीज़ और ध्यान देना है संगवारी हो, लेस लगे हे और हार्म, ये दो अलग-अलग शब्द से मिलके बने हैं, यानी कि हार्म के उल्टा हो जाथे हार्मलेस। ये भी आप मन ह समझ सकते हो। पांचवा है हम्बल। देखन एकर मन के मतलब का होथे और एकर उपयोग कैसे करथे। पहला शब्द है संगवारी हो हैप्पी, जेकर मतलब होथे खुश, और एकर लिए एक साधारण से शब्द मैं उपयोग करे हूँ, जेला आप मन ह बहुत झन अपन संगवारी मन ला भेजत हो, विश you happy birthday, आपको जन्मदिन की ढेरों शुभकामनाएं। यहाँ पे हैप्पी बर्थडे यानी कि जन्मदिन, बर्थडे यानी कि जन्मदिन होथे, और खुशी यानी कि, हाँ, हैप्पी यानी कि खुशी, और विश यानी कि होथे हम इच्छा करते हैं। विश यानी एक इच्छा होथे, और ये पूरा वाक्य बनथे कि जन्मदिन की आपको शुभकामनाएं। एकर से और भी अलग-अलग वाक्य आप मन बना सकथो, और अपन वाक्य बना के आप मन ह कमेंट में लिख भी सकथो। बहुत सरल शब्द है आज के। दूसरा शब्द है हेवन। हेवन के मतलब होथे स्वर्ग। का होथे? स्वर्ग। एकर उपयोग देखथन, और एकर उल्टा होथे हेल। हेल यानी होथे नर्क। With family, it feels like heaven comes to earth. With family, with family, परिवार के साथ, it feels like, यह महसूस होता है जैसे, heaven comes to earth, कि जैसे जो स्वर्ग है वह धरती पे आ गए है। हेवन कम्स टू अर्थ यानी कि धरती पर आ जाना। परिवार के साथ ऐसा महसूस होता है कि जो स्वर्ग है वह धरती में आ गए है, धरती में ही आ गए है। एक बार फिर से पढ़थन एला, with family, with family, it feels like heaven comes to earth. आओ संगवारी हो, तीसरा नंबर के शब्द के ओर चलन। तीसरा शब्द है हेल्थ, जेला आप मन ला अभी सबसे ज़्यादा बचा के रखना है कोरोना के समय। एकर मतलब होथे सेहत, और एकर एक सिंपल, बहुत ही सरल, और जेला आप मन ह सुने हो, हेल्थ is wealth, स्वास्थ्य ही धन है। हेल्थ is wealth, स्वास्थ्य ही धन है। वेल्थ यानी धन होथे, और एकर उपयोग एकदम सरल है। आप मन ह और भी अपन वाक्य बना सकथव। आज के चौथा शब्द है हार्मलेस। हार्मलेस, एकर मतलब होथे हानि रहित, यानी कि जेकर से कोई हानि नहीं हो सके। हार्मलेस यानी जेहा कोई हानि नहीं पहुंचाए, और हार्म मतलब होथे हानि। एकर से बनथे हार्मफुल। हार्मफुल यानी कि जेकर से हानि पहुंच सकथे। ठीक है, और हार्म ओकर उल्टा हो जाथे हार्मलेस, यानी कि जेकर से हानि नहीं पहुंच सके, हानि रहित। एकर एक साधारण से वाक्य बनाहव, cow is a harmless animal। जो गाय है, वह एक हानि रहित पशु है। Cow is a harmless animal। Cow is a harmless animal। गाय एक हानि रहित पशु है। पांचवा शब्द है हम्बल। हम्बल, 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 एकर मतलब होथे विनीत या विनम्र। एकरो भी जो वाक्य है वो काऊ के साथ ही बनाहव मैं हा, बस मैं हा चेंज करे हव यहाँ पास के शब्द ला, जो हार्मलेस रहिसे वहाँ पे हम्बल लगा दे हव। Cow is a humble animal, यानी कि गाय एक विनम्र पशु है। जैसे हमन जेंटल ला यूज़ करे रहेन, वैसे ही हम्बल ला भी उपयोग करे जाथे। और एला बहुत जगह पे हमन ह एप्लीकेशन वगैरह में भी लिखथन, "It's my humble request to you sir" कह के, यह मेरी विनम्र प्रार्थना है। ये तो रहिस संगवारी हो आज के पांच शब्द, और देखथन कि आप मन ला काकर काकर मतलब याद हो हे और काकर नहीं हो हे। पहला शब्द रहिस हे हैप्पी, दूसरा शब्द रहिस हे हेवन, तीसरा शब्द रहिस हे हेल्थ, चौथा शब्द रहिस हे हार्मलेस, और पांचवा और आखिरी शब्द रहिस हे हम्बल। एक बार पूरा आज के सारांश देखन। अगर आप मन ला याद नहीं होही तो एक बार फिर से वीडियो ला देख सकथो और अपन खुद के ही वाक्य बना सकथो। पहला शब्द है हैप्पी, जेकर मतलब होथे खुश या खुशी। दूसरा शब्द हेवन, जेकर मतलब होथे स्वर्ग, और एकर उल्टा होथे हेल। तीसरा शब्द है हेल्थ, जेकर मतलब होथे सेहत। रखो सेहत के ख्याल अभी आप मन ह। और चौथा शब्द होथे हार्मलेस, हानि रहित, और एकर उल्टा होथे हार्मफुल, हार्मफुल। पांचवा शब्द है हम्बल। हम्बल मतलब होथे विनीत, विनम्र, और हम्बल के जैसे ही जो शब्द होए वो एक ठो है जेंटल, जो हमन ह कल पढ़े रहेन। ये रहिस संगवारी हो आज के पांच शब्द, बड़ी आसान आसान वाक्य मन के साथ। उम्मीद करत हव साथ ही साथ आप मन ह अपन भी वाक्य बनावत होहू, और एक आध ठो छोटे से कॉपी में ये पांच पांच शब्द मन ला आप मन ह जोड़त जाओ। कहे जाथे कि बूंद बूंद से घड़ा भरथे, अउ अंग्रेजी के में ये बहुत आवश्यक है कि आप मन ला जो शब्द है ओकर मतलब पता हो, तभी आप मन ह ओला बहुत अच्छा अनुवाद कर पाहू या समझ पाहू। ये तो रहिस हे दिन सातवां के पांच शब्द, 30 दिन में 150 शब्द। ये सफ़र में आप मन के हमेशा स्वागत रही संगवारी हो। आज के पांच शब्द बस यहीं पे समाप्त होथे। अउ उम्मीद करत हूँ कि आपो मन सीखत होहू अउ अपन संगवारी मन के साथ भी एला बांटत होहू। अंग्रेजी छत्तीसगढ़ी में अब लेवव मोला विदा। धन्यवाद।